ना, राम राम, जय सेवालाल। तम देखरे छो वाइस बंजारा टीवी, म तमार रवि राठोड छुव्या। आज तेलंगाना राष्ट्रमेमा दादापु 40 नुंची 50 लक्षల मंदी आपण गोरमाटी समाज रतो। कतरेक उद्यमाल करन, जो तेलंगाना राष्ट्रम साधिंचले पच्च दादापु 10 वरस बीआरएस कदो, टीआरएस बीआरएस प्रभुत्वम केसीआर सार हयामेमा जो तेलंगाना राष्ट्रमेमा 10% रिजर्वेशन कावच्चु, तांडालेन ग्राम पंचायतील कावच्चु, जो मिशन भगीरथ ती पाणी कावच्चु, कतराईको कार्यक्रमाल किदे छ। जो ओर पच्च 10 वरस कांग्रेस पार्टी कतराईकोई पथकाल देन, चेवेल्ला एसटी डिक्लेरेशन कूडा देन वेतानी, आज बीआरएस पार्टी काई किदी कोनती, कांग्रेस पार्टीन ओट घालो तो तमार बतकुल मारसा सकन कजो कोन। आजेन मुख्यंगा ओयू नुंची कतराईको स्टूडेंटलु जान वेतानी, तांडे तांडेन गामे गामेन प्रचारम करन कांग्रेस पार्टीन लायचा। जो कांग्रेस पार्टी आन कूडा 3 वरस वेगी छ, पचे 3 वर्षेमा कांग्रेस पार्टी गोरमाटी समाजेन मुख्यंगा तांडालेन काई किदी छ, प्रतिदी आज तेलंगाना राष्ट्रमेमा असल बीआरएस पार्टी कावच्चु, कांग्रेस पार्टी कावच्चु, बीजेपी कावच्चु, अध्यक्ष पार्टी कावच्चु, असल तेलंगाना राष्ट्रमेमा गोरमाटी प्राधान्यता काई छ, गोरमाटी समाजेन कतरा वरकु वैल्यू छ कन कजो कोन आजेन तो कंप्लीट गा से प्रतिदी पूछन आजेन आपण मालम करला। जो आपणे तो पाट छ जो कोन बीआरएस राष्ट्र नायकुलु गिरिजन मुख्यंगा बीआरएस पार्टी कनन कजो कोन ओमा कतराईको उद्यमाल करन वेतानी जो तेलंगाना राष्ट्रमे वासु कूडा, ओयू ती कतराईको उद्यमाल किदे जो कोन आपणे तो पाट कराटे राजू भिया छ, जो भियान पूछन मालम करला। भिया राम राम। जय सेवालाल, राम राम। जो भिया, जो देखला तेलंगाना राष्ट्रम दादापु काल जरिगी जो कोन सर्वेमा 30 नुंची 40 लक्षल मनकी आपणच। अत्यधिक भूमि छ जो कोनी आपणच गोरमाटी समाजम करन छ। पण तेलंगाना राष्ट्रमेमा 3 वर्ष वेगी भिया आई जो कोन कांग्रेस प्रभुत्व। असल 3 वर्षेमा काई चालरो भिया तेलंगाना राष्ट्रमेमा? तेलंगाना राष्ट्रमा कांग्रेस पार्टी अधिकारमे आये जेर पच लंबाडी वाडेन जरिगी जकोन से जीरो। हाँ। पेद्द सुन्ना। तेलंगाना राष्ट्रमे मुख्यमंत्री राष्ट्र तको रेवंत रेड्डी। लंबड़वाड़ छे तो म अधिकारमे छे। लंबड़वाड़े वल्ला म अधिकारमे आया छु। हाँ। लंबड़वाड़े वल्ला म राज्यमे छु। हाँ। मार मुख्यमंत्री पदवी लंबाडीला भिक्षा करन को जकोन रेवंत रेड्डी। हाँ। वाते न जू। मुंडेती मीठी वाते कर्रो, पेट्यान लातेती मार्रो रेवंत रेड्डी। ई 2.5 संवत्सराला, ई 2.5 वर्ष रेवंत रेड्डी लंबड़वाड़ेन कीदो जकोन काई छे। कसेन कतो एक वात कूचु। हाँ। चेवेळ्ळा SC ST declaration कदू कांग्रेस पार्टी एआईसीसी अध्यक्षुडु खारगेन बलालन पेद्द सभा घालन लंबड़वाड़ेन ई करूचु, दलितुलेन ऊ करूचु, करंको। हाँ। काई काई करूचु को, 10th pass वेजातो पीसा, इंटर पास वेजातो पीसा, डिग्री वेजातो पीसा, पीजी वेजातो पीसा, पीएचडी वेजातो पीसा। हाँ। 5-5 लाख रुपया दूचु को। हाँ। गोर बाई वेया करल तो, भाई भिया वेया करल तो, आंग केसीआर 1 लाख रुपया दिनो छ। म 1 लाखच कोनी, 1,00,116 रुपया अन 1 तोळा सोनो। सोनो, हाँ। सरे, वही सरे केल दे। रिजर्वेशन 12% दूचु करंको। तंडा अभिवृद्धि corporation, development corporation करूचु को। हाँ। संत सेवालाल कॉर्पोरेशन घालूचु को। हाँ। लंबड़वाड़ेन दी मंत्री पदवुलु करंके। लंबड़वाड़ेन दी मंत्री पदवुलु। तांडाला रूपरेखा से मार जाचु करंके। हाँ। रेवंत रेड्डी आज कर्रो जकोन काई कतो। रेवंत रेड्डी अधिकारमे आये जेर एंबड़े फर्स्ट कोडंगल लंबड़वाड़ेन मार बाईउन, मार भियाउन, आपण जमीती बंचन छा। हाँ। जमीती आपण अनुबंधन ज्यादा रच। जमी रतो घरे आपण काई नहीं रतो जमी पर देख खेतारी करलेन बन जाया। हाँ। देख काई करलेन बन जाया कजो कोण येती रच। हाँ। वो आज खेतारीन जमीन आज कोसली जको अत्यंत नीचुडु, निकृष्टुडु रेवंत रेड्डी। कीची मित्रो, हमार जमी हमेन कसेन खींच लेची, हमार जमी हमेन दे, हमार जमी हमेन दे, हमार जमी पर बंच रे चा करन पूछेन की जकोन बाईउन पोलीस वाळे ती बाई करन दिटो कोंजु, आडवाळु करन दिटो कोंजु, उन इष्टानुसारंगा पोलीस वाळेन ओर प्राइवेट सैन्यमेन घालन, बाई वाळेन कत्त कत्त चींपणु नायको ओत्त ओत्त चींपन, मारन, कूटन, उंदुर घरे वाळेन, बारेन, घरेन तांडे वाळेन सेन, 3 मीना जेलेन मेलो 52 मंदिन, 52 आदमी। संगारेड्डी जेलेमा। संगारेड्डी जेलान दगरी, ऊ एक संघटना। हाँ। अजी राष्ट्र संघटना केवण तोन। लंबड़वाड़ तेलंगाना राष्ट्रम आयोजना केसीआर जन्ना कुणसी मिनिस्टर रतोई, कुणसी कैबिनेट मिनिस्ट्रीज रतो। फर्स्ट टाइम चंदूलालेन मंत्री पदवी दिनो, चंदूलाल सारेन, ओर पच सत्यवती बाईन मंत्री पदवी दिनो। कन्ना ई लंबड़वाड़ छे जो मंत्री छे। अब्बेती कोनी। समाख्य राष्ट्रमे आराधना भी गोरेर मंत्रुल रा। हाँ। समाख्य राष्ट्रमे गोरेर मंत्रुल रा। अन केसीआर रजना काई किदो कतो लंबड़वाड़ेन कत्ती कम किदो कोनी। म तेलंगाणा आवतो, तेलंगाणा मार पार्टी गेलचतो, तंडालेन सेन ग्राम पंचायती करूचु करन को। हाँ। आपण तांडे आपण राज करन 50 वर्षेती लढाई माररे जकोण आपण। हाँ। कतरा लढाई माररे तो कुणी समयके राष्ट्रमे आपण तंडाले ग्राम पंचायत किदे कोनी, वास्तव। कती जान इंदिरा पार्क ढेन धरना किदे, स्कूले ढेन धरना किदे, युनिवर्सिटी धरना किदे, कती किदे तो, वो धरनान आये जे आदमीन आपण मार मार पुटे पर पोलीस चोटे तप्पा, आपण कन्नाई तांडो पंचायती किदे कोनी, आपण आत्मगौरव किदे कोनी। वास्तव। तंडा पंचायतीच कोनी। अरे हम भारत राज्यांगम प्रकारम हमार जनाभा ज्यादा छ रे। इंदिरा गांधी, एनटी रामाराव रजनार छ जकोण रिजर्वेशन 6% देरे छ। 6%, हाँ। हम कोनी अब 10% सामने 10% देवणो करन के। तो केसीआर अन 10% रिजर्वेशन दिनो। दिनो। अन तांडाला ग्राम पंचायत किदो। दोई कॉर्पोरेशन, छ जकोण दोई कॉर्पोरेशन लंबड़वाड़ेन चेयरमैन दिनो। हाँ। देरस कोनी, प्रति तांडा बाई माथे पर बेड़ो पर बेड़ो पाणी पालडेन, बा गोसा कररीच, किलो किलोमीटर दूरेती पाणी लारीच करन केन, मिशन भगीरथाती कतिको अडबियार जे तांडेन भी पाणी दे मेलो भगवाने दाखल। वास्तव। पाणी दे मेलो। दे मेलो। आज पाणी घरे मुणांग नल्ला इपतो घरे मुणांग पाणी कुदरो मिशन भगीरथ। हाँ। पछ रेवंत रेड्डी तू आन। पछ तू काई किदो तू? लंबड़वाड़ कुणस तांडेन रोड घालो, कुणस तांडेन बिल्डिंग बांधो, कुणस कॉर्पोरेशन दिनो, हमेन कशेन मंत्री पदवी दिनो कोनी, हमार जमी कशेन कोसरो, आज हमार अधिकारलेन कशेन लातेती माररो तू, हमार वाळेन जेलेन कशेन मेलरो, हमार दारू बंद किदे जे उन फैमिलीन कशेन देखेसेनी। आज गोरेरेन तू 1 रुपया एक तांडा देसेनी। बेलिया भिया एक एलएचपीएसएर अध्यक्षुडु काम किदो अगडिया। हाँ। प्रभुत्वम, कुणसी प्रभुत्वम आतो प्रश्निंचो हमेन मंची नायकुडु जना गतमे। कुणसी प्रभुत्वम आतो लंबड़वाड़े वास काम करनु करन वात किदे जकोण नायकुडु। हाँ। आज एक कॉर्पोरेशन चेयरमैन छे। वो कॉर्पोरेशन चेयरमैन ठालो बेटो रछ। ओर हात्यान रुपया छेई। कतो पातकालमे रछ। Dress, police dress, माथ्यान टोपी, हात्यान लाठी, पण काई छेई करन। काई छेई। ओके। आज वो कॉर्पोरेशनेन कोई निजंगा रतो लंबड़वाड़े निरुद्योगुलु कतराइको आदमी। हाँ, वासु। तेलंगाणा वासु, ई प्रभुत्वम आया वासु लड़ाई मारन, तम जीविताल भूक्या प्रवीण लांटोलु, हाँ। जीविताल छोड़ दिने जकोण आदमी छे। हाँ। पछ बेलिया भिया आज कतरा आदमीन लोनलु दिनो छे। बेलिया भियार गुंडा पर हाथ मेलन का, भियान हम विमर्शिंचेर कोनी। कांग्रेस पार्टी या छी एक उद्यमकारुडु तू। आज लंबड़वाड़ेन तम काई किदे? आज केआर हाताती बस यात्रा करो छो तम? जो बस यात्रा भी चाल रे सगन केरे छे, बस यात्रा। सिग्गु, शरमु, बुद्धि, ज्ञानम रतो ई काम करेनी। हाँ। तो तांडेन जावे ना पूछे हमार तांडो। मार तांडे भाई पूछे, मार भिया पूछे, मार याडी पूछे, मार काकी पूछे, मार दादी पूछे, मार नाना पूछे, मार दादा पूछे। कांग्रेस गवर्नमेंट रेवंत रेड्डी आये जेर पछ मार तांडेन काई किदो छी करन कजना, काई किदो कोनी करना, इनो चेबलु दकाळे नी के? दकाळे। काई किदो कोनी करन दकाळे। सिग्गु शरम रे जकोण एमएलए तमेन, तमेन म केरो छु। म तमेन समय आपण गोरेर एमएलए केरो छु। तमेन सिग्गु रे, शरम रे, मानम रे, निजंगा रतो, तम तांडा तम किदे जकोण काम काई को को। लंबड़वाड़ेन मंत्री पदवी दिने कोनी तो कनीसम तमार मुंडो निकल रो कोनी, तम काई राजकीय करो छो? तम काई राजकीय करो छो? आज म रामचंद्र भियान केरो छु। आज जोरनगल रामचंद्र भिया रेद, वैरा रामदास भिया रेद, नहीं तो महबाबाद मुरली भिया रेद, नहीं तो मार एमएलसी रामुलु नायक, उद्यमकारुडु रामुलु नायक माजी एमएलसी रेद, नहीं तो अजी छ जकोण गोरेर संबंधिंचिनटुवंटि एमपी बलराम भियान रेद। तम काई कर रे छो? तमार हातेन बंदम हान मेले रेकार्ड मेले, तम केनी काम दोनी जकोण, तम देनिकी पनिकिरानि पुरुगुलु तम। आज जात तमेन क्षमिंचेनी। जात पक्का तमेन तमार भरतम पट्टच। म कशेनी वात केरो छु, तो बात केरो छु आज। तम लंबड़वाड़ेन कर रे छो काई? आज जातेन एक मंत्री पदवी छे तो काई कर रे तम? एक कॉर्पोरेशनेन आपणे 1 रुपया छे जकोण काई कर रे? एक लोन छे जकोण काई कर रे? SC ST backlog पोस्टल दरारे कोनी जकोण काई कर रे तम? एक तांडा रोड घाल रे कोनी जकोण काई? इंदिरम्मा इल्लुल देरे कोनी जकोण तमार बतकुलच के? कतरी तांडा इंदिरम्मा इल्लुल दिने छो तम? तम एक मंत्रुलु, तम एक एमएलएलु, प्रजल चेत एन्नुकोबडिन प्रजाप्रतिनिधुलु तम। आज एक निरुद्योगुलेन, एक आदमीन, एक गोरेर उद्योगुलेन कत काई किदे छो तम? कत नोटिफिकेशनलु कत? आज गिरिजन उद्योगुलु, निरुद्योगुलु వందలాది మంది आज रोडల पर बंचरे छे, उन पर केसुले घाल रे छे। आज निरुद्योगुల पर कशेन तम उद्योगालु देरे कोनी? कशेन नोटिफिकेशन देरे कोनी? कशेन तांडेन रोड घाल रे कोनी? कशेन तांडा तम घर बंधा रे कोनी? कशेन तांडा तमार अधिकारुల पर ई कर रे कोनी तम? आज हमार अधिकारुलु मोत्तमु आज अवमानपरिसरे तो, उंदुन अनवसरंगा उंदुन जेलेन घाल रे तो, आज आपण गोरेरेन सेन भी काई रुपया छे तो, आज लगेचरला किदे जिना, जमी कोसली ना तमार मुंडो केवड़ी जगर को? तमेन सिग्गु, शरम, बुद्धि, ज्ञानम काई छेनी के? आलोचना करो, आलोचना करो। कशेन काई रे, काई करतो तम भांड रे छो करन को छो। तम आजे तो रेवंत रेड्डीती काई काम करन तांडे वाळा काई लाये छो? तमार पदवुले वासु तमेन छी, तमेन ओ पदवुलु चेप्पु एंटकतो समान अग्र हकुट नाव, आज तेलंगाणा तमेन गुंडेला घालच गोर समाज। रेवंत रेड्डी कररो जकोण कुटरन को तो मात बारान। आज तमेन काई अभिवृद्धि निधील किदो छो तम को? आज डोरनकला तू काई किदो छी का रामचंद्र नायक? आज वैरामा तू काई किदो छी का रामदास नायक? आज तू काई किदो छी का मुरली नायक मापाद्या? आज तम कतरा काम किदो छो, तमेन कतरा निधील दिनो छो, कतरी कोत्ता रोडलु घाले छो, तम कतरी कोत्ता स्कूललु घाले छो, तम कतरी कोत्ता कॉलेजलु घाले छो, कतरी नवोदय स्कूललु लाये छो भारती? आपणे रेवणो गोरेर जातेन कर्रे कोनी जकोण तमेन 1 घंटा भी तम पदवी रेन अर्हता छे तमेन करन के ना हेच्चरिंचरो छू म। जो भिया दादापु अब तो तम आवेदन कोनी, कसन कतो बंजारा समाजेर वल्ला आजन कांग्रेस पार्टी एर्पाटु वी कन जकोण साक्षात रेवंत रेड्डी कई मेलो छ। मुख्यंगा फ्यूचर सिटी भिया, फ्यूचर सिटी मा भी आपण गोरमाटीर कतराई जमी दगर जारी छ, लगत चेरला लेखा। ओरुन पर वाते करे वाळो भी कोई छे। एक जाग कोनी जारी जकोण, आज एक जाग कोनी जारी जकोण, आज हिल्ट पॉलिसी लायो, हाँ। फ्यूचर सिटी लायो, हाँ। कोडंगल आज काई को सिटी लायो, हाँ। आज कल्वकुर्ती ये प्रांत मा काई को लारो छे, आज खम्मम मा काई को लारो छे, वरंगल काई को लारो छे, कत लारो छु? तांडा छ जत तांडेर जमी कोसेन। ओके। गोरेर जमी कोसेन। तांडा जमी ईजगा लेले वासु लंबड़वाड़े कोनी वाते करे वाळो छे, नोर छे उंदने, मुंडो छे, वाते करे नी करन। आज लंबड़वाड़ेन कशेन अतरा कक्षा घालरो छी तू, तोन काई तप्पु किदे करन, काई अन्याय किदे लंबड़ जातोन? आज जेडपीटीसी गेलचो तो हमरे तार लार। एमएलसी गेलचो तो हमरे हम। हाँ। एमएलए गेलचो तो हमरे। हाँ। आज मुख्यमंत्री करेन हमार गोर जात री। हाँ। तोन एमपी हुबरो तो हमरे। हम प्रति चोटा तोन अधिकार मा रेन, हमार प्राणालन, मानालन, हमार 24 घंटे कष्टालन तोन दिने तो, आज लंबड़वाड़ेन कशेन कक्षा घालन तो आज हन कररो छी। लंबड़वाड़ेन तू काई किदो करन कतो काई के छे आज तू? जो भी अब मध्यमडुगु प्रांतमेमा सेवालाल महाराज विग्रहम कूडा एक लाय भिया टॉपिक हो। आज संघालु वेतानी हम हैदराबाद मेन्नु मध्यमडुगु अम्म दूरे जारी कन केरे छ। एरुम पर काई को छ? मध्यमडुगु भगवान आंजनेय स्वामी छ, जो भगवानेन तू ब्रह्मांडंगा भानो तो गुडिन। हाँ। लंबड़वाड़ेर गुडिन ब्रह्मांडंगा भान। संत सेवालाल संबंधिंचिनटुवंटि गुडि हैदराबाद बंजारा हिल्स मा केसीआर काई किदो जना? बंजारालु आत्मगौरवंतो रेणु करन केन, बंजारा वाळा बंचिया बंचु करन, बंजारा हिल्स बंजारा भवन बांधो काई? हाँ। तू भी भान नी एक? आपणे सन्नासुलु, आपणो एमएलएलु काई कररे छे ने? अब आपणे सन्नासुलु बुद्धि छे ज्ञानुलु, आपण वाळ जान संत सेवालाल महाराज संबंधिंची एक 10,000 कोट्ल रूपायलैते, अत एक म्यूजियम घाल, बापुर गुडी बांध, एक संत सेवालाल संबंधिंचिनटुवंटि ब्रह्मांडमैनटुवंटि एक कल्चरल ई घाल, एक यूनिवर्सिटीकी संबंधिंचिन प्राइवेट, कति कतिको प्राइवेट यूनिवर्सिटी घाल, संत सेवालाल घाल, 10,000 कोट्लु वंदे, गुडी अत हैदराबाद बंजारा हिल्स बांध सेन कन्वीनियंट गा। हाँ। तू मध्यमडुगु बांध चुको तो केन लाभमु? आपण अज्ञानुलेन काई वेगी छे, कशेन वत घालरो छी सार? हैदराबाद घाल, हैदराबाद एक 10 एकर जमीन दे लंबड़वाड़ेन, तो जीवितांत माते पालटे करन केवास काई आपण? आलरेडी कतो संघाल केरे छ भिया, चदुवुकुन पार्टी मसो नायकुल केरे कोंती। पार्टिया छजे नायकुलेन म प्रश्निंचरो छू। हाँ। म काई केरो छू कतो एमपी बलराम नायकेन रेद, हाँ। एमएलएलु रामचंद्र भियान रेद, नहीं तो रामदास भियान रेद, नहीं तो मुरली भियान रेद, अजी कुणी सो कॉल्ड कुणिस भिया छको, अब पार्टिया कररे जो माजी एमएलसी रेद, उंदुन म काई केरो छू कतो, तमेन वो तो मध्यमडुगु काई काम छे? हाँ। मध्यमा हैदराबाद घालो नी, हाँ। हैदराबाद कशेन रेणु, हैदराबाद सेन रच, हमार गोर जातेन कशेन रेणु नी? मध्यमडुगु भान तू गोरेरन दुसर भान, अत पेद्ददी भान, पेद्ददी भान। सेवालाल संबंधिंचिन पेद्द विग्रहम भान, 10,000 कोट्ल रूपायलु घाल, म्यूजियम घाल, లంబాడికి సంబంధించినటువంటి చరిత్ర, कल्चर घाल जुंकर। 10,000 कोट्ल रूपायलु वास्तव जान मुख्यमंत्री एम पेसो? ऊ वात करे रुंगा नी, इंदु ऊ वात करे इंदु माय पड़ची। इंदु सिग्गु शरम छे, मक्षन भान रोकतो इंदु ना। सिग्गु बुद्धि ज्ञानम तो ये काम करे इंदु। मंत्री पदवी वासु कनीसम तम से भलन जाने एक दाड़े मुख्यमंत्री वेसे कतम। कशेन आज तुम मुख्यमंत्री, मंत्री पदवी छे गोरेरन? 2.5 संवत्सरालु, 3 संवत्सरालु वेरी छे। लंबड़वाड़ेन मंत्री पदवी छे। लंबड़वाड़ेलेन काई अन्याय जरगतो जान कति कागज लेन जान कोनी छे। हाँ। आपण वाळेन कनीसम तेलंगाना राष्ट्रम मुख्यमंत्री रेवंत रेड्डी किदो जो लेक्कल प्रकारम आपण second largest population करन के मेलो। हाँ। तो second largest population काई अन्याय जरगतो माला वेरी कोनी? बस तम काई करेन छो मंत्रुलु, तम एमएलएलु? गतम केसीआर रोजना आपण कतरा आदमी एमएलएलु? सात आठ आदमी एमएलएलु आपण। हाँ। आज काई वेगी, चार आदमी रासा काई? काई तमेन बुद्धि ज्ञान छे, केवड़ी जारी छे आपण? लंबड़वाड़ मेलको केरो छे समाजमेन। जो मेन भिया काई काम करते प्रजल इंपॉर्टेंट भिया, जो जनाल इंपॉर्टेंट, तांडे तांडे मत सजो ना आपणे वड़ीती, मुख्यंगा जनालु जो तांडे मत प्रजलु चैतन्यमे उन, प्रजलन तमार वड़ीती संदेशम काई दो छे? म सेन राम राम का हाथ जोड़न केरो छु भियाओ। मार एकज विनती छे तमेन। कांग्रेस पार्टी अधिकारमे आईजेर पच्चे लंबड़वाड़ेन अत्यंत हीनंगा देखरी छे। रेवंत रेड्डी अधिकारमे आईजेर पच्चे आपणेन दक्का जकोण हक्कुलु कुणसी दक्करी कोंती। आज मंत्री पदवी छेई, तांडेन निधुलु छेई, तांडेन इंदिरम्मा इल्लुलु छेई, हाँ। तांडेन रोडे छेनी, तांडे स्कूले छेई, छ जकोण स्कूले भी काढनाकू केरो छ। आज निरुद्योगुल से बाधा पड़रे छ। हैदराबाद आ, एक एक आन अशोक नगर आ, दिलसुख नगर आ, अमीरपेट आ, उस्मानिया युनिवर्सिटी आ, काकतीय मा, पालमूर आ, हनु प्रति युनिवर्सिटी आ, याडी बापेर उंदुर गळ्या छ जकोण सोनो, कान्या छ जकोण कम्मले वेच वेचन, टांग्यारी गोलसुले वेच वेचन, बेटबेटान सदवारे तो, बेटबेटान उद्योगाले आरी कोणती। आज देरो कोणती उद्योगाले। गोरेरे जी काई ज्यादा वात करतो, गोरेरे पकडन जेल्यां घालरो छ। आज दारू मानगे जे कुटुंबालेन रप्या दिनो कोणती। आज तांडेन डेवलपमेंट देरो कोणती, ग्रामालेन डेवलपमेंट देरो कोणती, कनीसम बुग्गल घाले परिस्थिती छे, रोडे पर स्तंभाले घाले परिस्थिती छेती, कोत्ता रोडलु घाले परिस्थिती छेती, लंबडवाडेन एक मंत्री पदवी दिनो कोनी। आज तुणी मोत्तम आपण से भळन गुंपु गुत्तगा कांग्रेस पार्टीन वोट घाले तो आज आपणेन अन्याय कीदो जकोण मंत्री, मुख्यमंत्री से मोत्तम रेवंत रेड्डी छे। आज आपण वोटेती अधिकारेमा आयो छ, अन आज आपणेन अन्याय कररो छ। तमज आलोचना करो बापू, आज बस यात्रा आरी छ, बस यात्रा आपणेन अवसरम का? ये बस यात्रान खच्चितंगा अडुगु अडुगुना आपण अड्डुकोनलेर परिस्थिती छे। आपण खच्चितंगा ये बस यात्रान लंबडवाडेन काई कीदो छ करन प्रति तांडा प्रश्निंचणु, प्रति बाई प्रश्निंचु, एक थानू नायक वारसुडुगा, एक सेवालाल महाराज वारसुडुगा, कांग्रेस कीदी जकोण अक्रमाले पर, कांग्रेस कीदी जे अन्यायाले पर, कांग्रेस करी जकोण अन्यायाले पर, लंबडवाड खच्चितंगा प्रश्निंचणु, बेटा तू 12% रिजर्वेशन देन तांडेन आकरन केवणु। बेटा हमार सेवालाल कॉर्पोरेशन देन तांडेन आकरन केवणु। बेटा हमार मंत्री पदवी देन आकरन केवणु, तांडेन आकरन केवणु। तार बस कदलच तो, तार बस तांडेती कदलनु कतो मार सेवालाल कॉर्पोरेशन निधुल दकरन केवणु। ट्राइकारेन निधुल दकरन केवणु। लंबडवाडेन उद्योगम दकरन केवणु। एसे नहीं दजु तार बस तार गांधी भवनेती बार कदली कला तांडा समाप्ति वच करन केवणु। ये हनु रकंगा युवकुलु मोत्तम कूडा ओ खच्चितंगा बस यात्रा पर, कांग्रेस पार्टी पर खच्चितंगा प्रश्निंचणु करन म तमेन सेन नामे नामेती विनती कररो छु। जय।